संगवारी मन ला राम राम, जय जोहार। मैं हरों राकेश चंद्राकर। तो संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ला मैं हा छुरा गणेश पंडाल के जितना भी यहाँ छुरा में गणेश बैठे हे, ओला आप मन ला वीडियो के माध्यम से ले जाके दर्शन कराहूँ। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा शुरू से अंतिम तक देखत रहू। मैं आप मन ला छुरा गणेश के दर्शन करावत हूँ। मिलथन गणपति दर्शन। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे नगर पंचायत चौक छुरा, अउ शाम के समय है, आप मन दिखाई पड़त होही यहाँ के चौक के नज़ारा, और सामने नगर पंचायत कार्यालय है, बाजू में गणेश भगवान बिठाए गए हैं। तो संगवारी हो, आप मन ला बता देत हूँ, ये गणेश भगवान ला यामिन द्वारा ज़्यादा कोशिश करके यहाँ पे, जो कि यामिन ट्रांसजेंडर है, ओकरे ज़्यादा मतलब फुल सहयोग रथे और बहुत ज़्यादा तन मन धन से भिड़े रथे, और ओकरे कोशिश के बावजूद यहाँ पे गणेश भगवान बिठाए गए हैं। नगर पंचायत के जो बाजू में गणेश भगवान बिठाए गए, वो यामिन के ही प्रयास बिठाए गए। तो संगवारी हो, यामिन हा अभी कुछ दिन पहले यहाँ पे डीजे डांस के कार्यक्रम भी रखवाइस हे, भंडारा भी कराइस हे, और बहुत अच्छा कार्य करे हे ओहा। और नगर पंचायत के सामने के गणेश भगवान के दर्शन आप मन करे हो, और देख सकते हो यहाँ के नज़ारा, नगर पंचायत छुरा। यहाँ पे आप मन देख सकते हो, शाम के समय रहिस हे और आदमी मन दर्शन करके चले गे रहिस हे। तो आप मन देख सकते हो नगर पंचायत छुरा के गणेश पंडाल। एकर बाद आप मन ला नेक्स्ट गणेश भगवान दिखाबो, और वीडियो ला पूरा देखत रहू। लगभग लगभग छुरा के सब मेन मेन गणेश भगवान के दर्शन आप मन ला कराबो वीडियो में। ये हरे नगर पंचायत चौक छुरा के नज़ारा। तो ओकर बाद संगवारी हो, आप मन ला लेके चलथन शीतला माता मंदिर के सामने में गणेश भगवान बिठाए गए, जो काफ़ी जबरदस्त सजावटी आप मन दिखाई पड़त होही, लाइटिंग। और ये हरे शीतला माता के सामने वाला गणेश पंडाल। तो आप मन गणपति बाबा जी के दर्शन कर लो, पास से आप मन ला ले जाके दिखावत हूँ। शीतला प्रांगण के गणेश भगवान यहाँ पे देख सकते हो, काफ़ी अच्छा सजाए गए हे, बेहतरीन। और आप मन ला पास से गणपति महाराज के दर्शन करावत हूँ शीतला प्रांगण वाला के। तो ये आप मन ला दिखावत हूँ, ये हरे छुरा शीतला मंदिर के सामने के गणेश पंडाल। यहाँ पे अच्छा बढ़िया सब युवा भाई मन ह मिल के बढ़िया कोशिश करथे और यहाँ पे गणेश भगवान बिठाथे और काफ़ी जबरदस्त सजावटी भी यहाँ रथे, देख सकते हो। और आप मन एक तरफ दिखाई पड़त हे शीतला माता के मंदिर हरे, और देख सकते हो यह प्रांगण हरे, मैदान हरे खाली, यहाँ पे देख सकते हो। और ये जी गणपति जी के दर्शन आप मन ला होत हे, वह यहाँ पे शीतला प्रांगण के सामने वाला हरे। और एकर बाद आप मन ला संगवारी हो आगे ले चलबो कुम्हारपारा। तो देख सकते हो ये कुम्हारपारा के गणपति महाराज जी हरे। तो आप मन यहाँ से देख सकते हो, लेके चलत हूँ आप मन ला कुम्हारपारा के दर्शन कराए बर गणपति महाराज जी के। तो आप मन ला दिखाई पड़त हो यहाँ पर भी काफ़ी अच्छा सजाए गए हे। अब युवा भाई मन यहाँ पे बैठ के भजन कीर्तन करत हे। गणपति महाराज वहाँ पे देख सकते हो, स्पष्ट आप मन ला अच्छा से दिखाई पड़त हो, एकदम अच्छा सजाए गए हे। और ये हरे कुम्हारपारा के नज़ारा। और भाई मन हा बढ़िया बैठ के यहाँ पे भजन कीर्तन करत हे भगवान के। और ओकर बाद आप मन ला नेक्स्ट गणेश भगवान दिखाए बर लेगबो। तो ये हरे कुम्हारपारा के गणेश जी, विघ्नहर्ता, सबके दुख दर्द दूर करइया भगवान जी गणेश जी के आप मन दर्शन कर सकते हो। ओकर बाद आप मन हा यहाँ से सीधा सीधा देख सकते हो, मैं आप मन ला लेके चलत हूँ बस स्टेशन के पास, पुलिस थाना के बाजू, बस स्टैंड छुरा के आप मन ला गणेश भगवान के दर्शन करावत हूँ। देख सकते हो युवा भाई मन यहाँ पर भी अच्छा भिड़े हे और यहाँ पे देख सकते हो काफ़ी गजब के मूर्ति के कलाकृति बनाए गए हे गणेश भगवान के, अपन कलाकार के द्वारा बहुत ही अच्छा बनाया गया है। वो सजावटी भी यहाँ पे जबरदस्त है गणपति जी के। और लगभग लगभग छुरा के सब युवा भाई मन ह मस्त अपन अपन समिति के हिसाब से अपन अपन क्षेत्र में अपन अपन एरिया में जबरदस्त सजावटी करे बनाए गए, वो सब भिड़े हे। और ये हरे छुरा बस स्टेशन के नज़ारा। और यहाँ पे देख सकते हो सजावटी काफ़ी बेहतरीन है। और आप मन ला मैं यहाँ से लेके चलहूँ सीधा सीधा बजरंग चौक छुरा गणपति जी के दर्शन कराए बर। यहाँ पे बजरंग चौक, बजरंग बली की भी मूर्ति यहाँ पे हवे। और यहाँ पे देख सकते हो गणपति जी विराजमान हे। यहाँ पे भी काफ़ी अच्छा सजाए गए हे और बेहतरीन लाइटिंग। ये मेन चौक हरे, मेन मार्केट है यहाँ पे। और बजरंग चौक के सामने के आप मन दूर से भी दिखात हूँ, ये हरे बजरंग चौक छुरा वाला गणपति महाराज विघ्नहर्ता, आप मन पास से भी देख सकते हो। यहाँ भी काफ़ी बेहतरीन सजाए गए हे मूर्ति ला, कलाकार द्वारा बहुत अच्छा बनाए गए हे। और आप मन ला आगे भी लेके चलहूँ तो आप मन देख सकते हो भाई छुरा बजरंग चौक के नज़ारा। और बाजू में बजरंग बली जी के आप मन ला दर्शन करावत हूँ, काफ़ी बेहतरीन बजरंग बली अपन सीना चीर के दिखावत हे, राम सीता जी के दर्शन करावत हे। देख सकथो संगवारी हो, छुरा बजरंग चौक के नजारा। अउ आगे आप मन ला लेके चलहूँ हॉस्पिटल, पुराना हॉस्पिटल के गेट के सामने बिठाए गए हे गणपति महाराज जी। यहाँ पे भी काफी बेहतरीन सजावटी करे गए हे। सामुदायिक स्वास्थ्य केंद्र वाला गणपति महाराज जी के आप मन दर्शन कर सकते हो छुरा के। यहाँ पे भी काफी जबरदस्त लाइटिंग डेकोरेशन करे गए हे युवा भाई मन द्वारा। तो यहाँ पे जितना समिति वाला मन भाई मन अच्छा से सजावटी करे हे, वो सब मिल के अपन अपन जगह काफी बेहतरीन भगवान के स्थापना करे हे। देख सकते हो यहाँ के सजावटी ला बेहतरीन दिखत हे, काफी गजब के एकदम नजारा दिखत हे। यहाँ पे युवा भाई मन यहाँ पर भी बैठ के मस्त अपन अपन भजन कीर्तन में लगे हे, कुछ कुछ कार्य में भिड़े हे। धन्यवाद युवा भाई मन के, जो काफी यहाँ मस्त सराहनीय काम करे हे, अपन अपन एरिया में गणेश भगवान जी की स्थापना करे हे, काफी सजावटी करे हे, काफी मेहनत करथे छुरा के युवा भाई मन ह। देख सकथो गणपति जी के दर्शन कर लो, काफी बेहतरीन सजाए गए यहाँ पे, देख सकथो भाई लाइटिंग वाइटिंग। छुरा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के गेट के सामने यहाँ पे गणपति जी के दर्शन कर सकथो। ओकर बाद आप मन ला यहाँ से लेके चलबो अगले गणेश जी के मूर्ति दिखाए बर छुरा के। तो संगवारी हो, आगे आप मन ला लेके चलबो गड़ियापारा। तो आप मन ह देख सकथो तिल्ली दादर रोड में यहाँ पे है गड़ियापारा के पानी टंकी के आगे गजब के यहाँ भी सजावटी आप मन ला देखे ल मिलत होही। बेहतरीन सजावटी है गणपति जी की स्टेज। यहाँ पे भी युवा भाई मन ह जबरदस्त सजाए हे छुरा के अपन युवा मित्र मन ह। और गणपति जी के अपन मूर्ति ला देख सकथो, काफी गजब के कलाकृति है, एकदम मस्त लगत हे। तो सजावटी ला अपन देख सकथो, एक नंबर के यहाँ पे गणपति जी के आप मन ह चरण दर्शन कर सकथो, गणपति जी के दर्शन कर सकथो। बेहतरीन अच्छा लगत हे यहाँ पे सजावटी भी, और गणेश भगवान की मूर्ति काफी जबरदस्त बनाए गए हे। और सजावटी ला आप मन देखो कितना गजब के सजाए गए हे, बेहतरीन। तो यहाँ के सब युवा भाई मन बहुत अच्छा ध्यान दे छुरा में, देख सकथो भाई सजावटी ला आप मन ला बाहर से दिखावत हों। गड़ियापारा छुरा के गणेश पंडाल देख सकथो, गजब के दिखत हे, एकदम रात्रिकालीन के नजारा है, बहुत दिल खुश हो गए यहाँ पे देख सकथो भाई। ये हरे तिल्ली दादर रोड, तिल्ली दादर मतलब यहाँ से जतमई घटारानी भी जा सकथो। और आप मन इधर ए तरफ देखो तो ये छुरा के मेन मार्केट बजरंग चौक जाए के रास्ता है। ओकर बाद आप मन ला अगले गणेश भगवान के दर्शन कराए बर ले चलथन। तो आप मन ह देखत रहो, लगभग लगभग छुरा के जो मेन मेन गणपति जी हे, ओला आप मन ला दिखावत हन। तो अभी हमन आ चुके हन सिंधी पारा। तो सिंधी भाई मन ह यहाँ पे गजब के एकता दिखाते हुए जबरदस्त यहाँ पे देख सकथो सिद्धि विनायक समिति, ये सिंधी पारा हरे। युवा भाई मन यहाँ पे बैठे देख सकथो, बहुत बेहतरीन व्यवहारिक है। युवा भाई मन यहाँ पे सिंधी मोहल्ला में गणेश भगवान बिठाए गए हे, तो काफ़ी यहाँ अच्छा सजावटी करे गए हे। और यहाँ पे हमन गेन प्रसाद वरसाद यहाँ भी खाएन। ये हरे सिंधी पारा सिद्धि विनायक समिति के गणेश भगवान जी, आप मन ह वीडियो के माध्यम से देख सकथो, गजब के यहाँ पे भी सजाए गए हे। और युवा भाई मन ह मस्त एकदम जबरदस्त। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा आप मन देखत रहो, छुरा के पूरा गणेश भगवान के आप मन ला दर्शन करावत जात हन। तो देख सकथो विघ्नहर्ता गणेश भगवान ला आप मन ह। तो ऐसी आप मन ला अब आगे लेके चलत हन छुरा के अउ अगले गणेश भगवान के दर्शन कराए बर। ये हरे राजिम रोड के गणेश भगवान जी हरे। अब मोहल्ला के नामकरण याद नहीं है, लेकिन ये राजिम रोड में बिठाए गए हे जबरदस्त। यहाँ पे देख सकथो, यहाँ पे भी सजावटी करे गए गणपति जी ला। तो छुरा के शिव चौक के पास गणेश पंडाल बिठाए गए हे युवा भाई मन के द्वारा। और देख सकथो कतका गजब के सजाए गए स्टेज ला। और यहाँ पे गणपति भगवान हा भगवान शंकर और पार्वती माता के बीच में बैठे हे। अच्छा लुकिंग है, बहुत जबरदस्त बनाए गए हे मूर्तिकार द्वारा। देख सकथो, सॉरी, माता, अच्छा, रिद्धि सिद्धि, अच्छा, सॉरी, रिद्धि सिद्धि के साथ बैठे हे। दूर से वैसे लगिस रिद्धि सिद्धि के हवे आजू बाजू में, अउ गणेश भगवान जी बीच में है। तो संगवारी हो, आप मन देख सकथो शिव चौक के गणेश पंडाल के नजारा बहुत बेहतरीन सजाए गए हे। आप मन ला दूर से दिखावत हूँ, मस्त एकदम लाइटिंग डेकोरेशन होए हे यहाँ पे शिव चौक छुरा के गणेश भगवान। अउ आप मन देख सकथो ये शिव चौक छुरा के नजारा हरे, राजिम रोड जाथे तरफ से, अउ ये छुरा जाए के रास्ता हरे। अउ मोर दोस्त मन भी यहाँ पे बाजू में खड़े हे, राजू अउ सूरज दाऊ। तो देख सकथो भाई, गजब के यहाँ के नज़ारा हे। ओकर बाद आप मन ला लेके चलत हों मैं यहाँ मामूली पारा। तो देख सकथो यहाँ पे मामूली पारा छुरा में युवा भाई मन ह यहाँ पे बैठे हे अउ जबरदस्त यहाँ पे भी सजाए गए हे। हर जगह युवा भाई मन के जोश आप मन देखे ल पड़ही मोहल्ला मन में। यहाँ पे देख सकथो, यहाँ पे लाइट डेकोरेशन भी अच्छा है, मूर्ति भी काफ़ी अच्छा बनाया गया मूर्तिकार द्वारा, गणेश भगवान के प्रतिमा बहुत अच्छा यहाँ पे लाइट डेकोरेशन करे गए हे मामूली पारा छुरा में। अउ युवा भाई मन बैठे अंदर में अउ कुछ कुछ करत हे, तो बहुत अच्छा ध्यान दे के यहाँ पे गणेश भगवान के स्थापना करे गए हे युवा भाई हमर छुरा के सब। अउ वीडियो में आप मन ला दूर से दिखावत हों यहाँ पे पंडाल के नज़ारा ला, देखत रहो। सजावटी अच्छा बनाए गए, काफ़ी अच्छा प्रयास। ये हरे मामूली पारा छुरा के नज़ारा, गणेश पंडाल। ये हरे मामूली पारा छुरा, देख सकथो संगवारी हो, काफ़ी अच्छा लोकेशन है यहाँ पे। अउ बाजू में यहाँ पे देख सकथो गार्डन बने हे, रात्रिकालीन के समय है अउ लाइट जलत हे, तो गार्डन के अंदर आप मन थोड़ा से ले जाके दिखावत हों। बच्चा मन यहाँ खेले बर आथे, बेहतरीन नज़ारा भी देख सकथो, बाजू गार्डन के नज़ारा हरे। तो संगवारी हो, आप मन ह देखे हो आज के वीडियो ला, हमर साथ में मोर सहयोगी भाई मन हवे, सहयोगी मन ह। तो देख सकथो, आज आप मन ला पूरा गणेश भगवान के नज़ारा दिखाए हन। तो वीडियो ला पूरा देखे ओकर लिए राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। धन्यवाद।